जय माता दी, जय माता दी। सारे मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, नवरात्रें दे पावन उपलक्ष दे उप्पर अज्ज इक बारी फ्ही परतियै तुसें गी दर्शन करवा करने आं अस ग्रां जिब दे बिच महाकाली जी दे पावन दरबार दे बिच। महाकाली जी दे तुस दर्शन करा करदे ओ। पावन नवरात्रें दे इस पावन मौके दे उप्पर सारे डोगरी प्रेमियें दे लेई, सारे डुग्गर प्रेमियें दे लेई, पूरे भारत वर्ष दे लेई इक बेहतरीन, बेहतरीन मां काली जी दे लाइव दर्शन करवा करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। मित्रो, महाकाली जी दा इक बेहतरीन दर्शन तुस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें करा करदे ओ। और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी मां काली दे अग्गे कामना करदा ऐ कि महाकाली सारें दे जीवन दे बिच खुशियां भरै, पूरे भारत वर्ष, पूरे विश्व दे उप्पर अपना आशीर्वाद महाकाली मां बनाई रखन। ऐसी कामना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी करदा ऐ। सारें दे घरें दे बिच सुख समृद्धि महा भगवती महाकाली बनाई रखन। लाइव दर्शन तुंदे लेई पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी लेइयै आए दा ऐ ग्रां जिब थमां। ग्रां जिब थमां इक बेहतरीन, बेहतरीन महाकाली जी दे दरबार दे बिच विराजमान महाकाली जी दे तुस दर्शन करा करदे ओ। सारे जने जय माता दी, जय माता दी कमेंट लिखियै हाजरी पानी। मां भगवती, मां काली सारें दे उप्पर अपना आशीर्वाद बनाई रखन। इ'नें अक्खरें दे कन्नै गै सारें गी जय माता दी आखदे होई हून मैं सारें कोला दा इजाजत लैगा। सारे डोगरी प्रेमियें कोला इजाजत लैगा। जय डुग्गर, जय मां बोली डोगरी, जय महाकाली, जय महाकाली।